लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। होली के दिन राजनांदगांव शहर के चौखड़िया पारा म होए गोलीकांड के 2 घंटा के अंदर ही बसंतपुर थाना पुलिस ह आरोपी मन ला धर दबोचिस। जानकारी के मुताबिक, शहर के चौखड़िया पारा म एकेच परिवार के तीन झन सदस्य मन ह देसी कट्टा धर के पहुंचिस अउ अचानक फायरिंग कर दिन, जेनमा लल्लू पांडे अउ विजय साहू बुरा तरह ले घायल हो गे। गोली चले ले शहर म अफरा तफरी मच गे, जेखर बाद घायल मन ला आनन फानन म अस्पताल पहुंचाए गइस, जिहां ले दूनों झन ला रायपुर के अंबेडकर अस्पताल म रेफर कर दे गइस, जिहां उंखर इलाज अभी चलत हे। बसंतपुर थाना पुलिस द्वारा मुस्तैदी दिखात हुए तीनों आरोपी मन ला 2 घंटा के अंदर म ही गिरफ्तार कर ले गइस। आरोपी रोहित सिन्हा, गणेश सिन्हा अउ बसंत सिन्हा ह अपन आरोप कबूल करिस अउ बताइस कि देसी कट्टा ला दिल्ली के चोर बाजार ले खरीदे रहिस हे। ओखर अउ लल्लू पांडे के बीच पुराना मामला म लेन देन के कुछ विवाद के सेती ले रंजिश रहिस हे, जेकर बदला ले बर ए वारदात ला ओह अंजाम दिहिस। हाँ, आप बताइए कि आपने लल्लू पांडे पे गोली क्यों चलाया, कैसे चलाया? सर, कल 10, 10:30 बजे की बात है सर, जो कि हम लोग, मैं, मेरी मिसेस और मेरी बच्ची सो रहे थे। उतना टाइम उन्होंने आकर पत्थराबाजी किया, जो कि कांच की खिड़की, तो कांच टूटकर मेरे बिस्तर में आ गया। मेरी बच्ची, मेरी मिसेस थी वहाँ पे। इस गुस्से को लेकर मैं लल्लू पांडे के पास गया और मैंने गोली फायर। मैं और मेरे यहाँ का भाई और मेरे पापा। वो पिछले साल कुछ आपसी रंजिश था सर, तो मेरे को पैसा मांगता था सर, पैसा दो, पैसा दो, ऐसा करके 6-8 महीने से चल रहा था सर, जो कि इससे पहले भी एक बार उसका ऐसी लड़ाई झगड़ा हुआ था। छोटे से ब्रेक बर इहां रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।